अइसने पोलियो वाला कस रेंगे त 6 महीना में रायपुर नहीं अरे भाई, तोला मालूम हे, मैं घर से निकलथंव मोटरसाइकिल लेके। हाँ, बिल्कुल सही बात हे। मोटरसाइकिल घर में छोड़ के बस भी निकल गे, 10 किलोमीटर पैदल भी चल गेन। अब हाथ पैर में दर्द हो गे यार। हाथ पैर में दर्द हो गे? हाँ यार। तब कइसे करबो? ते मोर बर गोली पानी के व्यवस्था कर। बिल्कुल नहीं चल सकस? हाँ, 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 हाँ। अरे जवान आदमी, थोड़ा हिम्मत कर यार। नहीं भाई, नहीं चल सकंव यार। अइसे ना? हाँ यार। तो तें एक काम कर, इही कर रुके रह। हाँ। अब मैं तोर बर कहीं न कहीं व्यवस्था करके आत हूँ। अइसे ना? ठीक। तब पैसा। हाँ, पैसा दे दे रे दाऊ। जा, अउ जल्दी आ। बिल्कुल जल्दी आ। हाँ, हाँ। अरे, अतका धुरिया पैदल महूं चल देंव, न तो कोनो कर दवाखाना दिखत हे, न कोनो कर मेडिकल दिखत हे। अउ दीनू दाऊ ह दवाई पानी गोली के व्यवस्था करे ल कहे हे। अब नी लेगत हों तभो नी बनत हे। अउ किराना दुकान ले अगर दर्द के टेबलेट ले जात हों, अउ वो टेबलेट ल खाही त कम से कम घंटा 2 घंटा आराम करही, तेकर बादे जाही। तेकर ले सामने में दिखत हे भइया चिंतानाशक। हेलो भाई साहब। क्या है भैया? भैया नमस्कार। नमस्कार। भैया एक ठो बॉटल देना तो। भट्टी बंद है भाई। अरे ब्लैक में दो ना यार, भट्टी बंद है तो पैसा तो लोगे और क्या करोगे? पौवा 250 रुपये लगे। 250 रुपये पौवा? अरे कम करो ना यार। लो चलो दे दो भैया, दिक्कत नहीं है। अरे पैसा दे रहे हो जी, दो ना। कैसे बदतमीज जैसे बात कर रहे हो तुम लोग? अरे भट्टी बंद है, ऊपर से ब्लैक में दारू बेच रहे हो और रौब जमा रहे हो। हाँ, पैसा लो और अरे पैसा दे रहा हूँ, दो ना जी। अरे, अरे यार, हाँ भाई साहब, ना तो इसमें लेबल है, ना सील लगा हुआ है, ये बाटल का भर के रखे हो क्या इसमें? मनोजवा, तनी निकलो तो रे। या, ये साले मन किसे कुकुर माकर तक दौड़थे गा। फेर कोन जनी काला देखा डारही। सब बिहारी मन छर गे, मन कथे कल्ले बाँचे छे। अब मैं एक झन आदमी, मन चार-चार पाँच-पाँच झन दौड़त हे, त ओकर से लगना भी ठीक नहीं रे भैया, इंप्रेशन के सवाल है। चल, जैसे भी रहे, काम चलना चाहिए। दीनू दाऊ, अरे बैठे छस तें यार। त कहाँ जाओं यार? ले भैया। या, कस रे? मैं हा तोला गोली बर भेजे हंव, ते पौवा बर भेजे हंव। ते कहेस भैया मोर बर गोली पानी के व्यवस्था कर। हाँ। अरे महूं 2-2.5 किलोमीटर पैदल चल गेंव। हाँ। ना कोनो कर डॉक्टर मिलिस, ना कोनो कर दवाखाना नहीं मिलिस। अच्छा। समझ गेस गा? हाँ, हाँ। तब मैं कथों, अरे चिंतानाशक आय? दर्द हरन गा। हाँ। ये हरे भैया, तेला लाने हंव बड़ा मुश्किल से, बहू मन झगरा शुरू कर देने रे भैया। त एला ते पी डरे हस। ओहो, भला लगे दीनू दाऊ, जहाँ मोर हाथ गोड़ पिराथे ना, हाँ। त इही ल बस एक क्वार्टर मार अउ आराम से खाना खा के सो जा। अच्छा। हाँ। ले पी के बता। सहज एकदम यार। ले ना बे। दीनू दाऊ। साले सही में टकरा हो गेस का रे। या, सही में पी देस रे। अबे मैं नहीं पिया। हाँ। अब देख, एक तो मैं झगड़ा झंझट होके लाने हों, दोनों भाई पीबो कहिके, रेंगे नहीं सकों कहे तब। अब ते नहीं पियों कथस न दीनू दाऊ, तब ते इही कर रहे रहो, मैं जात हूँ। ए बहन, आधा दूर में छोड़ के जाबे यार। अगर तोला मोर संग में जाना है तो एला पिए ल पड़ही। सिरतोन में गोड़ हाथ पीरा मारथे रे। फोकट लाते यार, पी के तो देख। फेर आज भर पीबो रे। आजे भर तो बे। कोनो झन बताबे। अरे बिल्कुल नहीं बताओं यार। बस आवत हे रे। अरे खाए पिए के ला वइसने नहीं कहाय। आय? ये ओकर खुशबू हे। खुशबू हे? हौ। साले खुशबू वाला एक। साले एकरो खुशबू त खतरा हे रे। हव रे, बने लागत साले हे। बने लागत हे ना? रानी के नी अउ पियन। ए दीनू दाऊ, अरे जादा पीते मत रह भैया, नशा हो जाही तेकर ले चलना मुश्किल हो जाही। मोहन। हाँ दीनू दाऊ। गोड़ पीरा छोड़ दिस। अरे छोड़ना पड़ही यार। अब कइसे मुड़ दहन शुरू होवत हे रे? ते पहिली बार पियस ना, तब तोला वइसने लगत हे। राने कनी अउ पियन दे रे। अरे ज्यादा मत पी कथों ना, पहिली बार पियत हस, नशा ज्यादा हो जाही, चल नहीं सकबे। अरे मोहनवा। हाँ दिनू दाऊ। क्या जाम पिला दिया रे, अब तो गाड़ी दौड़ेगी बे। पी ले, पी ले, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी। यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी। ले पी ले, थोकन पी ले, ज्यादा मत पी। ए दिनू दाऊ। हाँ? अरे ते काकर संग बात करथस यार? मैं तोर संग बात करथों यार। मैं सामने नहीं भैया, मैं पीछे में खड़े हूँ। हाँ? पीछे तरफ खड़े हूँ जी। ये का है रे? अरे वो खंभा है यार। हाँ रे, लंबा हे साले हा। या मोहन। हाँ दिनू दाऊ। ते कइसे दू झन दिखथस रे? अरे मोर कहाँ डबल रोल आ जाही भैया, मैं एके झन खड़े हूँ यार। हैं? एके झन खड़े हूँ भैया। नहीं, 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 बेवकूफ बनाथस, दू झन। साले दू झन दिखथस। अरे यकीन नहीं है तो छू के देख ले, एके झन। हाँ? हाँ, हाँ। ये नाक हे त आँखी हे रे? ये बता, ये हमन घूमत हन, ते धरती घूमत रे? अब मर गेंव एकर मारे। हैं? भैया, ते पहिली बार पियस ना, तोला नशा हो गे तो वइसने लगत हे। हाँ। जाना माना हमन घूमत हन का? अरे? ते धरती घूमत हे का? हाँ, हाँ। तोला समझ में नहीं आत हे। अइसे ना? अरे धरती नहीं घूमत हे भैया। हाँ। अरे हमन घूमत हन यार। हमन घूमत हन। तब जी। या। तो? पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी। यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी। अरे मोहन। हाँ दिनू दाऊ। रायपुर शहर देख चकाचक। अरे भीड़ ल तो देख कचाकच। एक काम करथन। चल पहले पिक्चर देखथन। पिक्चर देख? हाँ यार। का पिक्चर? अरे मया दे दे मया ले ले। दिनू दाऊ। हाँ भाई। टाकीज में जाबो। हाँ। परदा म चित्र भर ल देखबो। हाँ। पैसा भर व्यस्त होही। अरे। पैसा भर वेस्ट होही। हाँ, हाँ। पैसा बर्बाद होही। अइसे? तेकर लिए एक काम करथन। कइसे?